आज आपण निजामाबादेमा तीज उत्सव कमिटी आధ్వర్యమేमा चालरी जोकोण ये तीज कार्यक्रमेमा भागंगा आज आपण महाराष्ट्रती आये जोकोण आपण गोर भाई, बंजारा भाई, आज आपण एक आचो उंदेर एक साहित्य सांभळायेन आये छे। उंदेर वातेन आपण सांभळा। बोरडी झपकायेर कूं, सातवी दाड़ेमा आपण तीजेर बोरडी झपकायेर कूं कजोण एक आचो साहित्य मेने वो सांभळायेवाळ छे। एक बार उंदेर बोलेमा, उंदेर घोगेमा आपण उंदेरी वो गानान आपण सांभळो केतानी तमेन मनवी कररो छूं। जय सेवालाल बापू, वाते करो। तो आपणे गोर समाजे माई तीजेरो त्योहार बणावछा, 7 दनेरो, 9 दनेरो, 11 दनेर असे प्रकारेरो तीज उत्साह मनावछा बंजारा समाजेमा। आणि सातवे दन ढंबोळी कराछा। आणि ढंबोळीर दन जना बाई, पोरी, नायकण, कारभारणी, डाय, साणी, से जना बोरडी झपकेन जावछ, जना कुणसो गीत रछ बंजारा समाजेमा। ई गीत हम तमनेन आप सादर कररे छा। तो एर सारू से वेताणी सांभळणो आणि ओर प्रचार वेई छे। बोर बोर खाटे मीठे बोर, तमा लाग जाजो र, तमा जड जाजो, कनूर कनी आओ चर मटडी, काई काळो लगाई चर मटडी। नायकेरे खिसियामा चर मटडी। आवरी ना गवरी, आवरी ना गवरी, होई बेनारा। मारी सातणा ए गजरा कणाए, अंधेरो दिवाड़ो रे करियो, मारी सातणा ए गजरा कणाए, अंधेरो दिवाड़ो रे करियो। बेगी काई सदड़ो मनेरी ओ सयारो हटकर ऊबो छे। बेगी काई सदड़ो मनेरी ओ, मनेरी ओ, आड़ो हटकर ऊबो छे। अब ई वेगी, अब जना आपण ढमोळीर दन ई से बोरडी झपकन आयेर बाद हमारी माता भेन वो जे जवारा छ, ओरो कसे प्रकारे आरती करी छे, पूजन कसो वेणो, ये हम केताणी वतायेवाळा छा। तू आवरी, तू गावरी, तू नाचरी, तू कूदरी, जरिया लोलबा, जरिया बोल सुवा, बोल सारेंगी बोल। आवरी तू, गावरी तू, नाचरी तू, कूदरी तू, जरिया बोलबा, जरिया बोल सुवा, बोल सारेंगी बोल। असे प्रकारेर सात वणा येरो वारंवार उच्चारण सात वणा वछ आणि ओरे बाद वो जे जवारार ओलडी छ गौरी, तो वोत वो पिंडिया आपण वोन चुरमो काचा, चुरमोर पिंडिया आपण आवचा, म्हणजे लाडू टाईपेर लड्डू। आणि वो ओलडी मेलाच आणि वोन मेलेर बाद उरो हो दीदी पिंडिया, हम पिंडिया काचा वोन, उ लड्डू छोरीन दच, छोरीन, आणि उ खायन दच कुंवार छोरीन। हा, असे प्रकारेर हमारे समाजेमा तीज उत्साह खूप काही आनंदेती मनावच। आणि हमारे गोर समाजेमा लक्ष्मी दी वणा आवच, एक तीजेरे रूपे माई आणि एक दवाळीरे रूपे माई। ई फार मोटो हमारे गोर समाजेरो सण त्योहार छ। आणि ये दी वणा हमारे समाजे माई, हमारे समाजेमा लक्ष्मीरो पदार्पण वच आणि आवच। असे प्रकारेती हम ई सण खूप उत्साहाती साजरो कराचा। हा, ओरे बाद जना ढंबोळी वेजावच, वो दन नाईटे माई पिढ्या खोसच आणि वो पिढ्या खोसेरो गीत असे प्रकारेती बोलच। एडी चंद गोए, पेटेरा, एडी नीच काऊ बेटो ए ढाकडारी पोजकी मा। तोन तांबेरो पटल बणाऊ रे वीर पिढिया दे दर तोन। तांबेरो पटल बणाऊ रे वीर पिढिया दे दर। मारे वीरे सरीको वीर पिढिया दे दर। मारे वीरे सरीको वीर पिढिया दे दर। रे वीर पिढिया दे दर, तोन गोरेरो राजा बणाऊ रे वीर पिढिया दे दर। रे वीर पिढिया दे दर, तोन घीरो चुरमो खराऊ रे वीर पिढिया दे दर। असे प्रकारेती हमारी छोरिया जे कुंवारी छोरिया छ, ये एक जात्या छोरा लेताणी आणि वो पिढ्या एकमेक खोसच आणि ई गीत सादर करच, असो सुंदर नृत्य वच आणि ई हमारे समाजे माई खूब अविस्मरणीय छ। अब छोरा बोलच। वेगी काई 97 मनेरी ऊस, म आदो हटक उबो छ रे। वेगी काई 97 मनेरी ऊस, आदो हटक उबो छ। बाई ए जागा झाडेरी बाणी, बाई ए जागा झाडेरी बाणी। बाई ए हरे घर करनी ढाणी, बाई ए हरे घर करनी ढाणी। हमारो पिढिया हमारे साथ, ये छोरी रे छाती वाला तारे। हमारो पिढिया हमारे साथ, ये छोरी रे छाती वाला। हॅलो। पेट हमारी दवाई बेन, मा बापेना पेट बाई दवाई बेन, बाई बलायो बेने। पेट हमारी दवाई बेन, बाई बलायो बेने, मा बापेरे पेट हमारी दवाई बेन, बाई बला। क्या किलबिल किलबिल क्यों करा रे? सीधी बाता बोल मिरग्या। किलबिल किलबिल क्या करा रे? सीधी बाता बोल। हे मिरग्या किलबिल किलबिल क्या करा रे? सीधी बाता बोल मिरग्या। किलबिल किलबिल क्या करा रे? ये सीधी बाता बोल। मिरग्या आपणी तो नार पछाण रे। दादा रे मा मिरग्या। ए आपणी तो नार पछाण रे। ए दादा दुल रे मा। मिरग्या आपणी तो नार पछाण रे। ए दादा दुल रे मा मिरग्या। हे आपणी तो नार पछाण रे। हे दादा झुल रे मा। मिरग्या पाना सरीकी पातळी रे। हे लुंगेरी वडियार मिरग्या। ए पाने सरीकी पातळी रे। ए लुंगरी वडियार मिरग्या पाने सरीकी पातळी रे। ए लुंगरी। लुंग्या पान सरीकी पातळी रे, लुंगेरी वळियार। मिलग्या bill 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 करो करो रे। सिंधी भाषा बोल मिलग्या। किल बिल किल बिल करो करा रे। सिंधी भाषा बोल मिलग्या, किल बिल किल बिल क्या करा रे। सिंधी भाषा बोल मिलग्या, किल बिल किल बिल क्या करा रे। सिंधी भाषा बोल।